साधनम् श्री महागणपतये नमः। ध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोरऋषिः अनुष्टुप्छन्दः सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषस्य शरुद्रो देवता। नमः शिवायेति बीजं शिवतरायेति शक्तिः सोमायेति बीजं श्रीशाम्बसदाशिवप्रसादसिद्ध्यर्थे दुष्टाभ्यां नमः। दर्शपूर्णमासात्मने तर्जनेभ्यां नमः। चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः। निरोधवृन्दात्मने अनामिकाभ्यां नमः। योजिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। सर्वकृतात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। चातुर्मास्यात्मने शिखायै विशते। निरोधवृन्दात्मने कवचाय हुम्। ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय भूषते। सर्वकृतात्मने भोद्भवस्रोमदिग्बन्धः ध्यानम् आपादानुभस्तरान्तकोणब्रह्माण्डमाविस्फुरत् ज्योतिस्फाटिकनिगमूलिपूर्णेन्द्वान्तामृतैः हस्तोकामृतमेकमीशमनिशं रुद्रान्वाकां च बन्ध्याये दीक्षिरूपदं विप्रोषं चेत् शिवम् ब्रह्माण्डव्याप्तदेहाभिजयः भासमाना भुजङ्गैः हे काल चण्डकोदण्डहस्ताः रुद्राक्षमालाः प्रणतोहिराः शाम्भवामूर्तिभेजाः रुद्राः श्रीरुद्रसूक्तप्रकटविभावनं प्रयच्छन्ति सौख्यं पंचमे मेष्टमे प्रियंचमे अनुगामष्टमे कामष्टमे सोमनषष्टमे भद्रंचमे वस्यष्टमे यशष्टमे भगष्टमे द्रविणंचमे इंदाचमे धर्ताचमे क्षेमष्टमे विश्वंचमे महष्टमे संविच्चमे ज्ञात्रंचमे सोष्टमे प्रसोष्टमे शीलंचमे रगष्टमे रदंचमे मृदंचमे यक्षंचमे नामयच्चमे दीर्घायुत्वंचमे नमित्रंचमे भयंचमे सुगंचमे शयनंचमे सुषाचमे सुदिनंचमे ओम शांति शांति शांति। भगवते रुद्राय नमस्ते रुद्रवंद्यवतोदेशवे नमः। नमस्ते सुधन्वने बाहुभ्यां तते नमः। या तेषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवाशरव्या यातपतयानो रुद्रमृजा याते रुद्रशिवादनो रघोरापापकाशिनी तयानस्तनुभाषन्तमया गिरिषन्ता विजाकृषेः यामिषं गिरिषन्तास्ते विभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुर्माहिगुंसे पुरुषं जगते शिवेन वचसा त्वा गिरिषाच्छा वदांसि ध्यानः सर्वमिज्जगते क्ष्मं सुमनासते अद्यवोतदधिवक्ता प्रसमो दैव्योऽभिषके अहेकस्सर्वाः जम्भेन सर्वाः श्रियादधान्यः असौ यस्ताम्रो अर्णतो बृहस्सुमङ्गलः ये चैमां रुद्राभितो दिक्षुश्रिताः सहस्रतो वैशाखुम्हेड इमेः उतेनं गोपादर्शन्नदर्शन्नुतहार्यः उतेनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयाजनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषेः अथो ये सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्चदन्मनस्वमुभयो याश्च देहस्तैषोऽपराधा भगवोपतद्धनस्तुं सहस्राक्षुषदे शुधे निषेरुषल्यानां मुखाशुवनुस्सुमना भव विद्यन्तनुकवर्तिनो विशल्यो बाणवाग्मुद अनेशन्नस्येषवाभिरस्य निशङ्कचे तयास्मान् विश्वदस्त्वमेक्ष्म्या परिभुजा नमस्ते रस्त्वायुधायानादताय तृष्णवेः उभाभ्यां तते नमो बाहुभ्यां तव धन्मने परिते धन्मनो हेतरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो येषु दिस्तवारे अस्मन्निधे इदं नमो विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदा श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे सेनान्येषां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां सस्मिञ्जराय विषेमदेवसीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विद्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशाय वीर्ये पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्येकदां पतये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पतये नमो नमो सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय सपदे वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वायुस्पदाय औषधीनां पतये नमो नमो उच्चैर्घोषाय क्रन्दके देवतीनां पतये नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्तनां पतये नमः
नमस्सहमानाय व्याधिनीनां पतये नमो मक्कवाय शङ्किने स्तेनानां निषिद्धमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायुनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायान्यानां पतये श्रीकाभिभ्यो दिघागं सत्यों श्रदां पतये नमो नमो सिमभ्यो नक्तञ्चरत्वप्रयुक्तानां पतये कृष्णेशिने गिरिचराय गुरुञ्चानां पतये नमो नमो ईश्वरभ्यो लङ्बाभ्यश्च वो नमो आतन्बानेभ्यः प्रतिधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विदद्भ्यश्च वो नमः सिद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च शयानेभ्यश्च वो नमो नमः सुवद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो स्वभाभ्यः स्वभावदिभ्यश्च वो नमो नमः श्वेभ्यो शुभदिभ्यश्च वो नमः विद्धन्तेभ्यश्च वो नमो नमो गणाभ्यश्च ब्रह्मदेभ्यश्च वो नमो नमो वृषेभ्यो वृषपदेभ्यश्च वो नमो व्रातेभ्यो व्रातपदेभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो रसिभ्यो रसेभ्यश्च वो नमो नमो रसेभ्यो रसपदेभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च वो तक्षभ्यो रसकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो कुञ्जुष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः ईश्वरेभ्यो धन्मदेभ्यश्च वो नमः गुरेभ्यः शनिभ्यश्च वो नमो नमः शुभभ्यः शुभदेभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय नमः शर्वाय वृषपतये नमो नीलग्रीवाय जयकण्ठाय नमः कवर्धिने व्यक्तकेशाय नमः सहस्राक्षाय नमो गिरिशाय ज्येष्ठाय नमो मेढष्टमाय च सुमते नमो ह्रस्वाय च वामनाय नमो बृहते च वृषेयसे नमो वृद्धाय च संवर्धने नमो अग्र्याय च शीघ्राय च नमो ऊर्म्याय च संज्ञाय च नमः श्रवणस्याय च द्वीप्याय च